भान सईदाबाद में इंतजामिया तरफा रेड अलर्ट जारी करण बाद शहरन पारां लड प्लान शुरू कई वही है। अहम खबर ड्यू पे अनास रवा के भान सईदाबाद में इंतजामिया तरफा रेड अलर्ट जारी करण बाद शहरन पारां लड प्लान शुरू कई वही है। अवां खे ॿुधाइण पिया डीसी जामशोरे जो चवण आहे त सिम नाले जो बंद आरडी 1 खां 14 ताईं कमज़ोर आहे। होॾां पीपीएमएनए सिकंदर रापोटो जो चवण आहे त सूरतहाल कंट्रोल खां ॿाहिरि आहे। रहवासी महफूज़ हंध ते मुंतकिल थियन। ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रन सां शेयर कयूं पिया। भान सईदाबाद में इंतजामिया तरफा रेड अलर्ट जारी करण बाद शहरन पारां लड प्लान शुरू कई वही है। अवां खे ॿुधाइण पिया डीसी जामशोरे जो चवण आहे त सिम नाले जो बंद आरडी 1 खां 14 ताईं कमज़ोर आहे। होॾां पीपीएमएनए सिकंदर रापोटो जो चवण आहे त सूरतहाल कंट्रोल खां ॿाहिरि आहे। रहवासी महफूज़ हंधनि ते मुंतकिल थियन। अहम तरीन खबर नाज़रन सां शेयर कयूं पिया। भान सईदाबाद में इंतजामिया तरफा रेड अलर्ट जारी करण बाद शहरन पारां लड प्लान शुरू कई वही है। वधीक नाज़रन खे ॿुधाइण पिया डीसी जामशोरे जो चवण आहे त सिम नाले जो बंद आरडी 1 खां 14 ताईं कमज़ोर आहे। होॾां पीपीएमएनए सिकंदर रापोटो जो चवण आहे त सूरतहाल कंट्रोल खां ॿाहिरि आहे। रहवासी महफूज़ हंधनि ते मुंतकिल थियन। अहम तरीन खबर है अवां सां शेयर कयूं पिया। अपडेट कंदा हलूं अवां खे। भान सईदाबाद में इंतजामिया तरफा रेड अलर्ट जारी करण बाद शहरन पारां लड प्लान शुरू कई वही है। अवां खे ॿुधाइण पिया डीसी जामशोरे जो चवण आहे त सिम नाले जो बंद आरडी 1 खां 14 ताईं कमज़ोर आहे। होॾां नाज़रन खे ॿुधाईंदा हलूं त पीपीएमएनए सिकंदर रापोटो जो चवण आहे त सूरतहाल कंट्रोल खां ॿाहिरि आहे। रहवासी महफूज़ हंधनि ते मुंतकिल थियन।